तो का हल बा भाई लोग, आज के फैक्ट्स में रउन लोग जानब कि पुलिस की गाड़ी पे लाल नीले रंग का लाइट ही काहे रहेला। इ नल कोई एडिट कइल गइल फोटो नहीं है और ना ही कोई जादू है, बल्कि जवन आप लोग देख रहल बानी उ वास्तविकता बा। अब आप लोग सोच रहल हो कब कि एकरा में पानी आखिर आवेला कहाँ से। आप लोग इनके बता दी कि सबके भ्रमित करे वाला सीन है। दरअसल हकीकत ये है कि पानी की धारा में एगो पाइप छिपल है और पानी गिरे के कारण ये अदृश्य हो जाला और जवन पाइप एकरा में बा उ पारदर्शी भी बा। यह कारण बा कि पाइप के रउन लोग देख नहीं पावत। स्विट्जरलैंड ने आत्महत्या करे में मदद दे वाली मशीन के मंजूरी दे दी है बा। मशीन मात्र 1 मिनट में आत्महत्या प्रक्रिया के पूरी कर देवेला, जेकरा कारण इंसान के बिना दर्द के 1 मिनट में मौत हो जाला। पुलिस की गाड़ी के लाइट बार में कम से कम 2 रंग के लाइट्स लगल होखेला। एकरा में लाल और नीला बत्ती के ज्यादा इस्तेमाल होखेला। लाल बत्ती तत्काल आपातकाल के संकेत देवेला, वहीं नीली बत्ती पुलिस की उपस्थिति को परिभाषित करेला और एकरा के बड़ी दूरी से भी आसानी से देखल जा सकेला। अगर पुलिस की गाड़ी में लाइट फ्लैश होई तो एकरा मतलब बा कि पुलिस कोई वारदाता की जगह पर जल्दी पहुंचे की कोशिश करता। फ्लैश लाइट तबे जलावल जाला जब पुलिस कोई वारदाता के निरीक्षण कर रहल बा। पेट्रोलिंग कर रहल पुलिस भी फ्लैश लाइट जलाकर लोगन के सावधान करेले। अगर तुहिन लोगन के वीडियो अच्छा लगल बा तो लाइक, सब्सक्राइब एंड कमेंट जरूर करी।